झिमिर झिमिर पानी आए, अंगना म रच गे काई रे। ठाकुर घर जोहारे ल गेन, फूटहा हड़िया म बासी रे। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मितान चैनल। संगवारी हो, नवा वीडियो लेके एक बार फिर आ चुके हैं आप मन के बीच में। और आज कुछ खास होने वाला है, पुराना जमाना गोठ बात होने वाला है। हमर बीच में बैठे हैं हमर बबा और हमर दादी। बबा के नाम है पूनाराम देवांगन जी और हमर दादी के नाम है यमुना देवांगन जी। जिखर मन सन हमन पुराना जमाना गोठ बात करबो और जानबो कि पुराना जमाना में कैसे टाइप के जो है रीति रिवाज, परंपरा और खेती किसानी, बर बिहाव के गोठ बात के ला हमन ह करबो। तो संगवारी हो, बिल्कुल बने रहो हमर ये वीडियो में। चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू और बेल आइकन के घंटी जरूर दबाहू, ताकि नवा वीडियो डालन ओखर नोटिफिकेशन आपन के पास जो है मिलत रहे। तो संगवारी हो, देर न करते हुए सीधा अब हमन ह गोठ बात करबो। हमर सबले पहली हमर बबा संग गोठ बात करथन, ओखर बाद दाई संग गोठ बात करबो। तो बबा, राम राम, जय जोहार हे गा। जय जोहार। जय जोहार। तो बबा, ये बताबे, हाँ, सबले पहली तो ये मैं पूछना चाहूँ, आप मन के अभी उम्र कतेक होत होही? मोर उम्र 80 हो गए। 80 के आसपास हो गए है ना? हाँ। तो ये अभी तो 80 साल के उम्र होत हे आप मन के, और नांगर जोते के जो है शुरुआत कब से करे हो? के साल के उम्र रहिस होही तब घर में नांगर जोतत रहे हो? 20 साल के उम्र के नांगर जोतत हूँ मैं। अच्छा। तोर दाई नहीं आ रही तब के जोतत हूँ। ऐसे का? हाँ। त नांगर जब जोते धरे हो, त ओ समय कोई सिखाइस हे कि इसने अपन मन के वो धरे हो? हमन ह अपन घर में सियान मन किहिन, नांगर धर जोतना है रे, ऐसे कि पढ़े नहीं आज। नांगर जोत सारे ला। अच्छा। ऐसे त नांगर जोते हुआ। हाँ, तो कहाँ तक पढ़े हो बबा? मैं नहीं पढ़े हूँ एको कनिक। अउ लिखे ला आथे नाम? हाँ, नाम लिखे ला आथे। हाँ। ऐसे पूनाराम देवांगन ऐसे लिख देता हूँ। अच्छा। हाँ। तो 20 साल के उम्र से नांगर जोतत हो, तो पहली जो है भैंसा वाला नांगर जोते कि बैला वाला? अरे वो मरहा मरहा बैला रहिसे। अच्छा। हाँ। ठोसलगहा बैला नी ले रहिसे? नहीं, नहीं, 25-25 रुपया के बैला। 25-25 रुपया? रुपया के बैला है। एक जोड़ी? एक जोड़ी। अतेक सस्ता रहा है? हाँ। अच्छा। 2 साल काम करे, खत्म, मर जाए। अरे, तो वो समय ज्यादा दिन तक ओखर मन जमीनो एक कनिक रहिसे। अच्छा। जमीनो एक कनिक रहिसे ना। ठीक, ठीक। अब बात करथन हमर दाई से। दाई, सबले पहली तो स्वागत है, जय जोहार है। जय जोहार। दाई, ये बताबे, पहली आप मन के जब शादी होइस हे, त कतेक साल के उम्र रहिस हे? अउ जब बबा हा देखे ल गे रहिस कि नहीं गे रहिस हे, जब शादी बात चलिस त? गे रहिस बेटा। मैं पढ़ के आए, बस्ता ल पटक देंव। अउ ये मन गे रहा है। त मोर भौजाई का कथे, "कौन सा गया है नोनी?" ऐसे कथे। त मैं कहेंव, "एक झन टूरा जात हे, एक झन सियान आहे।" "हाँ, चुप, चुप, चुप।" मंगइया ए कथे। हाँ। मैं कहेंव, "अभी एक लइका जात हूँ, दूसरी पढ़त हूँ, अभी मांगे बर आ जी, काला मंगई कथे।" ऐसे कहा मैं हा। हाँ, हाँ। हाँ, तहल बला लिस कथे, "चुप, चुप।" तहाँ चुप हो गए मैं हा। अब एकर मन के अब देखिस पढ़इया लइका, अब ये मन हा अब अनपढ़ देहात के, अब मैं हमन शहर के रहेन थोरकन। कौन गाँव? ये छुईखदान। अच्छा। हाँ, छुईखदान सेल में रहिस हे मोर बाबूजी ह, कपड़ा बेचे। सोसाइटी में रहा है। अब मैं पढ़े ल जाऊँ, रोज के मैं हा सोसाइटी जाऊँ तो मतलब रोज के 1 पैसा दे। अच्छा। थैली भर लाड़ू हो जाए मोर। अच्छा, हाँ, खजानी है। खजानी है। मैं दूसरी च पढ़त रहे बाबू, तब के मोर शादी हो गई। अरे। छोटेचपन में। हाँ, हाँ, हाँ। मोर दीदी के शादी ल करिस, तहाँ ले एक झन सियान का कथे, एकर घर एक झन अउ लइका हे। जैसे कि तेकरो शादी कर दे। पहली नान नान में पर्रा भांवर कहा, तैसने शादी हो जाए। पर्रा भांवर में कैसे टाइप के होए, नेंग जो कुछ बताहू का दाई? पर्रा भांवर में नानुक लइका ल पर्रा में बैठार देतिस। अच्छा। अउ ओला धरे धरे किंजरतिस, आगू आगू दूल्हा डौका जातिस। हाँ। अउ पाछू में वो लइका ल धरे धरे किंजरतिस। ऐसे समय रहे बाबू, त रोए ना, त ओला दूध घलोक पियाए ओकर दाई ह। अच्छा। अच्छा, अउ पहली सब का कहे, गाड़ा जोर के बिहाव कहे, त सबो झन अपन घर के सामान, दार, चाउर, अपन दूल्हा धर के जातिस ओकरे घर, ओकरे गाँव में। अउ अलग घर में जाके एक घर ला लेतिस, अउ सब बर्तन देतिस दुल्ही वाले हा। अच्छा, तो दूल्हा मन हा दुल्हिन के गाँव में, घर में ही जाके शादी करे? हाँ, ही जाके, हमर मन के वइसने होय बाबू। अच्छा। हाँ, वइसने होय हे। त उहाँ जाके एक ठन घर में रहतिस, तहाँ ले ओकर घर ले मड़वा होतिस, ओकर घर ले तेल होतिस, तेकर बाद टिकान उकान होतिस, त ओकर घर ले ना अपन उही डेरा में जावन। तो खाए वाए के सब अनाज वगैरह सब धर के जाए? सब अनाज पानी सब, सब गाड़ा में जोर जोर के लेगतिस। अच्छा। हाँ, 4 दिन, 3 दिन, 4 दिन में। 5 दिन रहे। हाँ, बिहाव होय पहिली। तहन भई गे उहें बिहाव कर लेतिस, अब बहू ल भे बिदा कर डरिस। बिदा होगे, तहन लो लेवाक फेर ला लिस ओकर दाई ददा हा। बिदा कइ तहन लेवाक ला लिस। अच्छा। अउ लेवाक ला लिस, तहन ले भई गे ठुठुंग मुठुंग। अपन गाड़ा जोरिस, अपन आ जाए। वइसने बिहाव होत रहिस पहिली। अच्छा। नान नान रहय त, तकर बाद में ना वो लाइक होतिस नहीं, तब बिदा करे। 14 साल, 15 साल। तो आप मन के बिदा ह कब होइस दाई? मोर बिदा ह 14 साल में के रहेंव नहीं, मैं 8वीं पढ़त रहेंव। तभे होगे मोर बिदा छोटेचपन में। शादी करे बहुत दिन होगे हे कहिके लकर लकर करिन सियान मन। बिदा कर दिस तहाँ ले। अच्छा। तब के मैं आए हँव। जी, जी। अउ आए हँव तब के अब इहाँ कहीं त आए नहीं मोला रांधे गढ़े ला। हाँ। चूल्हा के पाट में दोनों ठन गोड़ ला मड़ा के भात ला उतारँव। अतेक बड़ कोलमी, अतेक बड़ हंड़िया माटी के, अच्छा। अतेक बड़ कनौजी, तेने में रांधँव। त मोर माँ बाप मन ह गजब चिंता करे, मोर लइका कहीं नइ आय, कहीं नइ आय कहिके। फेर भगवान ह रखिस बांध के, अउ वइसने वइसने रहि गेंव। अउ तहाँ ले अपन खेत खार होय के दिन होय त अपन खेत खार जावन आवन, अउ कमान वइसने। हाँ। सब परिस्थिति के हिसाब से ढल गे तहाँ ले। ढल गेन तहाँ ले, हाँ। जी, जी। बबा, ये बताबे, जब दाई मन ला देखे ल गे रहे हो, हाँ। तो एखर पहली अउ दाई के पहली अउ के झन ला देखे रहे हो? एको झन नहीं देखे रहेन। पहली बार हे? हाँ, पहली बार गे हन। अउ संझा संझा गेन। संझा संझा गेन अउ रात भर में फिट हो गे। अच्छा। हाँ, दूसरइया दिन कुकरी बोकरा ल मार डरिन, कुकरा मार डरिन। अइसे का? हाँ, अउ नेवता कर डरिन, जा। अच्छा, तहन ओखर बाद के दिन बाद बिहाव करे हो? एक महीना के बाद बिहाव करेन जी। अइसे का? हाँ। त बिहाव, त हाँ, उहाँ जब गे रहो आप मन हा बिहाव करे बर, त के दिन रहे रहे हो? 5 दिन रहेन। 5 दिन? 5 दिन। अउ बाजा लगाए रहो नहीं? नहीं, कुछ नहीं। थपड़ थपड़ पर्रा ल ठठाए। अच्छा, पर्रा ल ठठा के सब बरतिया मन नाचे। हाँ। अइसे टाइप के शादी होवय पहली, हाँ, बिहाव, हाँ। हाँ। अच्छा, तब के झन बरातिया गे रहिस होही तभो ले? अरे घरे घर के रहेन बेटा। अच्छा। ओ टाइम में कहाँ के बरातिया रहिते ले? हाँ। 5 दिन ले कौन हर रहितिस हमर घर में, खात पियत। त पहली के जमाना में जइसे जेवन बइठे त का का घल ज्यादा ये रहय परोसे खाए बर? परोसे? वो नहीं, यह बड़ बड़ तो लाड़ू हे। अच्छा, लाड़ू अतेक बड़ बड़ रहय? अतेक बड़ बड़ लाड़ू लगे रहे हो। अरे दादा। 40 ठन। अरे बाप रे। अतका बड़ पपची। पपची, पपची काला कहिथे, कइसे बनथे वो? वो बनथे गहूं पिसान के पपची। पिसान में, अच्छा। पिसान के गुड़ उल मो के ओला बनाथे अइसे। चाकर करही थारी में, अउ किनारी बना देथे। अच्छा। तीर तीर ला, तहाँ ले गुड़ के पाक धर के ओमा बोर बोर के निकालथे, त ओकर गुड़ ह ऊपर में सब चिपक जथे। अच्छा। तहाँ ले एक एक ठन, एक एक ठन अइसे तीर तीर में अइसे ओधा देथे कहीं कुछ में, कपड़ा लत्ता में। अरे बिकट बिकट आय पहिली। काय कहय हमर बाबू ह, दू झन के शादी होय रहा त एको झन बइठइया नइ आवत हे, लाड़ू पपची ल फोरतेन ते कहा। अच्छा। एक झन कहूँ आतिस नहीं, अतेक बड़ ल निकाले, हाँ। भकरस ले फोरतिस, एक को दई धोना होय। अच्छा। आधा ल खान, आधा ले लेग जा तोर बेटा बेटी बर। अच्छा। अइसे कहा। बैसाख में बिहाव से साड़ के आवत ले खाए हन लाड़ू पपची ला। अच्छा। अइसे समय रहिस पहिली। तो पहिली बात बहुत करन, सस्ती ओ जमाना। समय के जइसे खा बनातिस, बर बिहाव होतिस त, वो बहुत दिन ले चलतिस। बहुत दिन ले चले, हाँ। सबके बिहाव म करेन गा, घुरुवा के बिहाव म घलो कहा बड़ बड़ लेगे हन। अच्छा। लुदू के बिहाव म घलो कहा बड़ बड़। अच्छा, अच्छा। गुहा के बिहाव म घलो, माखन के बिहाव म घलो, सब बिहाव त आय। तो पहिली के जमाना म वइसे ही रहिसे। वइसने ही रहिसे। हाँ। एक दिन में गाड़ा नहीं पहुँचिस कोंगिया गेन त। अच्छा। बीच में दिहे मंझनिया। नवा गाँव हे मेर, चामरा नवा गाँव। उहें पथरा में बइठ के इसने खाना खा के फेर संझा बेरा गेन, मुंदियार ले पहुँचेन। अच्छा। कोंगिया। अउ इहाँ गेन नहीं, छुईखदान। तब वो सांझ ले पहुँचेन। के ठन गाड़ा लगाए रहो बाबा? एक ठन गाड़ा। एक ठन गाड़ा में सब्बो झन आ गे? हाँ। तो घरे भर के रिहिस मन? घरे भर के ताय। हाँ। अउ दू चार झन अइसने एक सिलाल रहिसे। त अउ कहूँ मेर के रहिसे। परिया मन। हाँ। त अइसे तइसे वो मन ह अइसने चल दे। अच्छा। के दिन ले रहिबो कहिके। त बाबा, जइसे पहिली खेती किसानी करव, नांगर जोते ल जाव, तो पहिली तो जमाना में पूरा नांगर ही चले, अब भले ट्रैक्टर चलथे। नांगरे जोतन। हाँ, हाँ। हाँ, नांगरे में जोतन। तो के ठन नांगर फांदव घर में? हमन ह एक ठन पहिली फांदेन, शुरू शुरू में एक ठन। अउ बोए ला त आय नहीं। हाँ, हाँ। तो बड़े भैया छींचे अलवा जलवा। अच्छा। अलवा जलवा छींच के रेंगा रे कहा, रेंगाते रहो सारे ला। बुढ़वा बुढ़वा बइला। मैं बतात 25 रुपया के बइला बुढ़वा च नहीं त काय। थकर थकर करत रहा। हाँ। उही तो आय। जी, जी। अउ तहल बाद में वहाँ दू तीन ठन नांगर, दू ठन घलोक हो गे। ते माखन टूरा दुन जोतेन। अच्छा, तो दाई, यहाँ जब बिहाव होके आए हो, तो पहली तो कुछ आत नहीं रहिस कहत रहे हो, बाद में तहन धीरे धीरे सीखे हो। तो पहली आ हो तो पूरा परिवार एक में रहिस हे कि अलग टाइप के रहे हो? एक में रहिस बेटा। हाँ, सब परिवार एक में रहिस हे। अब बड़े मन के तो ऐसे खाली हो गे रहिन हे। अब एक झन बड़की ह गर्भवती रहिस बिचारी, तहन मइके चल दिस। अच्छा। बड़े ह। अउ छोटे के त आए नहीं रहिस हे, शादी नहीं होए रहिस हे। अब इहाँ एके झन रहा, मोर दू झन जेठ बेटा, जेठ बेटी, एमन रही, तेकर संग में रहा। हाँ, अपन कस के रांधन, कस के खान, खुश रहन। अउ घर में अपन सूत काड़ा कमान, ओसर जात, खेत खार घलोक जान। अच्छा, तो सब ला कमा डरेन बेटा हमन ह। सूत काड़ा कहात हो तो मांगा बिने। मांगा, कपड़ा बिनन। हाँ। हाँ, कपड़ा बुता घलोक करन। अउ घर में का पहिली मशीन उशीन जादा नहीं रहा है। त दू झन तीन झन जांता, माटी के जांता बनान। अच्छा। अउ जांता बना के ओमा धान ला दरन। अच्छा, अच्छा। धान ला दर के ओला बहना मुसर में कूटन, त कूट के ओकर चाउर निकाल के रांध के खान बेटा। हाँ। बड़ घलोक मेहनत करे लगे पहली के जमाना में दाई। हाँ, बड़ मेहनत। है नी? हाँ। अउ पूरा जो है अपन हाथ से ही सब चीज होए। अब तो भले मशीनरी के जमाना आ गे हे, हाँ। वैज्ञानिक आधुनिकता के दौर, हाँ। लेकिन पहली मेहनत भी वइसने करे, वइसने खावे घलो। हाँ। अउ वइसने पहली के आदमी मन ठंठा ले रहा बेटा। हाँ। ठंठा ले रहा है। हाँ। आज हमन 70 साल के हन ना, 70 साल के बहुत आदमी, कम आदमी मिलही। जी, जी। हाँ, बहुत कम आदमी मिलही। जइसे मेहनत करके खात रहिसे, स्वच्छता ल अपन अपनावत रहिसे, साफ सफाई रहाय बने खान पान में, तेन आदमी मन आज ठन ठन ले हवे, हाँ। हमरे असन। जी, जी। अब भगवान के मर्जी बेटा, अब अतका दिन ले जी जाग गेन, अब जइसे रखे राम तइसे अब रहना हे। जी। हाँ। तो दाई अउ बबा, बहुत देर हो गया हमन ला गोठ बात करत, त थोड़ा बहुत मनोरंजन घलोक हो जाती, त हाना सुनाहूँ कि ददरिया सुनाहूँ बबा, आप बताओ भाई। हमला, हमर चैनल के देखइया मन ला पहली एक आध ठन हाना सुनाहूँ, कॉमेडी कि ददरिया गीत के फरमाइश हे, का हे तेला बताओ भाई, का सुनाहूँ? का सुनाल की था बेटा? कुछ हो सुनाओ भाई, अब मनोरंजन हो जाए, वो मन हा ओखरो चेहरा मन में बढ़िया खिलखिला जाए, ऐसे टाइप के पुराना जमाना ठेठ ददरिया सुना दव, या फिर एक आध ठन हाना मस्त ओ जमाना के। का हाना सुनाबो ओ जमाना का? ओ जमाना वो महाप्रसाद ले बलातेन, तो ददरिया गातिस बिहाव में, उही ददरिया चले ओकर। अच्छा। भकलक ददा के। अच्छा। अउ का ददरिया गाबो, हमला गाय नहीं आय भैया ददरिया। हाना पारबे एक आध ठन? हाँ, हाना। एक ठन हाना पार दे कुछ वाला। हाना पारू, ददरिया घलो गा दूहूँ, गा में का धरे। भुला जथे गा। कदे ददरिया ल गाँव? पानी लाया, पानी रे आए ओढ़े मोरा के दे। पानी रे आए ओढ़े ला मोरा, तोला बड़ा नीक लागे करेला नोनी के कोरा। अरे, अउ झिमिर झिमिर पानी आए अंगना म रच गे काई रे। ठाकुर घर जोहारे ल गेन फूटा हड़िया म बासी रे। ए पार नंदी, ओ पार नंदी। बीच में गोहड़ी गाय रे। गहिरा बपरा सुध भुला गे त बेंदरा दूध खाय रे। अउ कइसे गाय बाई रे। क्या बात है, वाह। बहुत सुघर आप मन सुनाए हो बाबा। बाबा, त पहिली अभी दाई जिक्र करिस हे मांगा के, तो मांगा देवांगन कोष्टा मन के जो है मुख्य व्यवसाय रहिस हे। कइसे टाइप के जो है मांगा बिने अउ कइसे टाइप के जो है मांगा के माध्यम से का का बनावा, ओला थोड़ा बताहू हमर अभी के जो संगवारी मन ला। मैं हा लुगड़ा बनाए हौं, टावेल बनाए हौं, पटका बनाए हौं, सब चीज बनाए हौं मैं हा। अच्छा। हाँ, बेचे ल घलोक गे हौं। अच्छा। तो कामे बेचे बर जावव? पैदल घलोक गे हन गा। अच्छा, कत्तेक दूर तक चले जाव? हाँ, तरिया बाजार घलोक गे हौं पैदल। 15-20 किलोमीटर? हाँ, 15 किलोमीटर है। अच्छा, अच्छा। तो मांगा कइसे टाइप के बिने? मांगा अइसे धरे खटाखट, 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 खटाखट मांगा बिनन। तो ओमे खटाखट इसने आवाज आथे। हाँ, एमे कांड़ा भरन, एमे। हाँ। नरी में। एला नरी कथे? हाँ, नरी किथन। अच्छा। हाँ, अउ एम कांड़ा भर के, ए सोले ये दे, छेदा है। अइसे करते नहीं, सूट ले धागा निकले। अच्छा। अब एती फेंक देता हल्के ती, डोंग आहे डहर, मांगा डहर। बस शुरू, खटाखिट, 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 खटाखिट। हाँ, एक ठन लुगरा बनाए में कतेक टाइम लग जातिस बाबा? एक ठन लुगरा 12 नी बजाय। मतलब, सुबह ले बैठते ते, हाँ। 12 नी बजाय। तो दिन भर में के ठन लुगरा बनाओ? दो लुगरा बनाओ, दो लुगरा। अब वो समय लुगरा के रुपया रेट चले? वो 10 से 12 रुपया बेटा, वो टाइम के। तो पोसा जाए नहीं गा? हाँ, पोसा जाए। है नहीं? अब मांगा काम, लेकिन थोड़ा मोर ख्याल से मेहनत के घलोक रहे का गा? रही, मेहनत के रहिसे। मेहनत के काम है बेटा, आँखी कान ला बने निकर के देखबे, धागा ला लगाए लगथे। एकदम सूजी में लगाथे नहीं, तइसने ढंग के वो मशीन में लगाए लगे। अउ कई किसम के पटका बेचे, गोटी कोर के लुगरा, गोटी वाले लुगरा, टावेल, लोधनी मन के अतेक चौड़ा के। अच्छा। भौराही कहे, भौराही। बर बिहाव होतिस ना, देवांगन, भौराही के लुगरा बिनबे, मोर बेटा के शादी हे। अच्छा। मोर बेटी के शादी हे, आही, मउर सोपनी लुगरा, पहिरानी लुगरा सब देबो न, अइसे के बड़े बड़े लुगरा बिने हन बेटा, बड़े बड़े लुगरा बिने हन। अलग अलग प्रकार के। अलग अलग प्रकार के, हाँ। हाँ। डिमांड आतिस ओकर हिसाब से। हाँ, कपड़ा बनावन हमन ह, बहुत दिन ले बना हन। अब लोग लइका मन ह कमाए के लेके रहिथे, अलगस कमाए हन। अब लोग लइका मन बाढ़ी तहाँ सब ससुरार चल दिस। सियान सियानिन अब कचरा बुता त आय, गजब कांड़ा भर, सूत उकल, तानापुर, अइसन तो रहय। अब कोष्टा के मिले, कोष्टा अच्छा जानही। जी, जी। अउ हमन ह तेमन ला नइ जान सके। त हम धीरे धीरे करके मांगा मांगठा ल छोड़ देन। हाँ, छोड़ देन मांगा मांगठा ला। रोज एक दू पान पट लुगड़ा बिने। हाँ, उसमें चलत रही। तोरो बाबू। हाँ, हाँ, हाँ। ये इहें रहिता। अच्छा। तो दाई, एक आध ठन ददरिया सुनाहू का? पहिली के जमाना में तो खेत खार जाते तो खेत भर पूरा ददरिया चले किथे। अरे पानी रे आए ओढ़े ल मोरा गा। हाँ। पानी रे आए ओढ़े ला मोरा रे, तोला बड़ा निक लागे करेला नोनी के कोर कबू चले आबे। वाह, आ गए दाई, तो चले आ गए आपके घर में। लाट रहे हो दाई बाबा। बिल्कुल एकदम बढ़िया गुरतुर ददरिया सुनाया होगा, बढ़िया मस्त खिलखिला के होही हमर संगवारी मन ह। दाई, आप मन ला कुछ एक आध ठन पुराना जमाना के ददरिया या हाना या कुछ आत होही, तेखर बारे में कुछ गोठियाहू। अइसे त मोला नइ आय बेटा, अब काबर पढ़ई लिखे में जादा रहन। हाँ। पहिले छोटे रहेन त कहूँ डार खेत खार गे नइ रहेन। ससुरार आएन, सास के बहू बनेन, तहाँ ले नइ निकालिस हमला। हमर ससुर सास मन नइ निकालिस, न हमर खेत खार में चार झन के संगते नइ होइस। न हमन गाना उना खास गाबे नइ कर, सुन लन, भुला जाय। अच्छा, हाँ। तो कहाँ तक पढ़े हो दाई? 8वीं पढ़े हँव बेटा, जादा नइ पढ़े हँव। अच्छा, लेकिन वो जमाना का 8वीं तो वो बहुत, हाँ, पढ़ाई है दाई। बहुत पढ़ाई है, है नहीं? लेकिन मैं एक बात के जिक्र भी करना चाहूँ और संगवारी मन ला भी बताना चाहूँ मैं, हाँ, कि पहिली के जमाना में पढ़े रहय चाहे मत पढ़े रहय, नौकरी बर घर घर में आतिस किथे, चलो नौकरी करहूँ कि, त का ये सही बात रहय कि कइसे टाइप के रहय? और जब आय त जाय कि नहीं, मना करे, का करे, बताहू दाई। अब सही बात रहय बाबू, असल बात तो मोरे ऊपर ले लेके मैं बतावत हँव तोला। पहिली त मैं हा 7वीं पढ़त रहें तब के नहीं, ग्राम सेवक के मोर आगे। अच्छा। नौकरी। तहन मोर सास ससुर मन सुनिस नहीं, तहन हमन नौकरी नइ करान के दिस। अच्छा। तेकर बाद में फेर सरपंच के आगे। सरपंच बने के? सरपंच बने के। अब ते हा, बहू हा अब आने वाला हे हमर घर में, त हम अपन बहू सरपंच बनाबोन अइसे के। हमर सास ससुर मन के दी सरपंच बनही, ग्राम सेवक बनही, सिस्टर बनही, तहाँ ले त हमर बेटा लहुट के नहीं देखे। अच्छा। हाँ, सीधा बोल दिस, हमर बेटा लहुट के नहीं देखे। हाँ। तेकर ले हम हा अपन बेटा ल घर में रखबोन, बहू घर में कमाही। नहीं करन दिस नौकरी चाकरी। अच्छा। हाँ, सब कुछ नहीं करन दिस। तो पहली जमाना में थोड़ा रहे ये हाँ। कि बहू बेटी ला ज्यादा नहीं निकालन, अइसे के पढ़े लिखे घलोक ज्यादा नहीं मिले। जी। हाँ, वइसे रहा पहिली जमाना में। अउ जेन समझे तेन हा नौकरी ल करे। उही समय के मोर भाई नौकरी करत करत आज पाँच झन बेटा बेटी, बड़े बड़े नाती नतरा संपन्न हो गए। संपन्न हो गए। मोर बर बहुत प्रयास करिस, बहुत प्रयास करिस, लेकिन ससुराल डहर ले नहीं चलिस। हाँ। अब पहली के सियान मन के जो के दिस वो वही होतिस, वही होतिस, बात ला रखे लगे ओखर। हाँ, रखे लगे। हाँ। वैसे नहीं है कि जिद करके कुछ जिद करके, नहीं, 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 हाँ। वैसने में हमर अब जीवन चलत हे। किसानी करत करत हमरो परिवार, सुखी परिवार अपन चलत हे। बिल्कुल। हाँ। पहली के जैसे बबा, पहली के जमाना में यदि हमन बात करन, तो जैसे कोई नांगर जोते बर जातिस कोखरो घर में, तो कैसे रुपया रेट चलत रहिस हे, कैसे टाइप के होय, वो नींदे के कै रुपया रेट रहिस पहली? वो 8-4 आना में नींदत रहूँ मैं, 8 आना में। 8 आना में? हाँ, 8 आना में। अच्छा। निंदाई करे 8 आना में बनिया घर के। 8 आना में। अउ नांगर जोते बर जाए त? 2-2.5 रुपया के रोजी। रोजी एक दिन के? हाँ, 2-2.5 रुपया, 3 रुपया, 4 रुपया, खूब होतिस ते 4 ले ऊपर नहीं बढ़े। अच्छा। तो बढ़िया वो मेहनत के मतलब रोजी मिल जाए, इसे मान के चलन। काय 1 रुपया के एक पैली, डेढ़ पैली चाउर मिले, एक पैली। एक दू पैली। अच्छा, अच्छा। तेकर सेती वइसने दे। हाँ, अउ वइसने कमातिस भी रगड़ के पहिली के सियान मन ह। हाँ, वइसने अउ वइसने खातिस घलो, खुराक घलो। यह भात खाओ। हाँ। हन के। अच्छा। थर्रा जाए। जब रोटी खाते नहीं, 10 ठन, 10 ठन, 8 ठन, 10 ठन खा दो। दाई थक जाए बनात बनात। बनात बनात थक जाए। सही बात है बेटा। हाँ। गोठियास त सुरता आगे, हाँ। कहूँ त नहीं रहा है। अब महूँ पढ़इया लइका त तीन पैली के रोटी बनाओ। तीन पैली अब सुरता कर, अब तीन पैली कतका कन होथे, त 4 किलो। अच्छा। अब बेटा बेटा जात रहा है, मन हन के खाए, बनात बनात तो घासी लग जाए मोला। त मोर ससुर रहा है ना, हाँ। तेन बन गे वो जमंतरी अइसे कहिस। हव, बनत हे, बन गे अइसे कहिस। कोनो दिन ना, बनान लगे, लोई धरन लगे। बबा? हाँ, अच्छा। हमर ससुर हा। ससुर, अच्छा। ससुर हा। हाँ। त ले बेटी, जल्दी जल्दी बना डार अइसे कहिथे। गजब मेहनत करंव बेटा, महूँ ओकर से मोर दाई ददा मन ना बिल्कुल इहे कइसे चलही, कइसे रही उहाँ, अइसे के बिकट चिंता करे। अच्छा। हाँ, फेर भगवान हा। का लंबा परिवार रहिस तेखर सेती? हाँ, इहाँ लंबा परिवार, खाना पीना बनाना, खेत खार, सारी बूता कहीं सीखे नहीं रहे हैं। जी। हाँ, फेर चिंता ह दूर होइस, अउ सब दिन ह मस्त निकलिस हे। जी, जी। हाँ। ठीक। तो कुछ अउ हमर संगवारी मन ला, चैनल के देखइया संगवारी मन ला अपन कुछ कहना चाहू दाई? अब का कहूँ बेटा, अब ये दे तो गोठिया डरेंव। हाँ। ठीक, जय जोहार। जय जोहार। बबा, कुछ अउ अभी के लइका मन ला कुछ कहना चाहू गा? नवा नवा अभी लइका हे ते मन ला अभी के जमाना के। अउ का बताऊँ गा? अउ का ला बताऊँ, ले बता भाई। सबो चीज ला बता डरे हो का? सब ला बता डरे। चलो ठीक है, तो जय जोहार बबा। जय जोहार बबा। तो संगवारी हो, ये दिन हमर दाई अउ बबा मन सन जो है गोठ बात करे हन अउ जानेन कि इंखर जमाना के जो है बहुत महत्वपूर्ण जो है आप मन ला भी जो है अनसुने जो है जानकारी अभी ये वीडियो के माध्यम से मिलिस होही। तो संगवारी हो, मैं आशा करत हूँ हमर मन के वीडियो छोटे से गोठ बात दाई अउ बबा संग में तो पसंद आइस होही। पसंद आइस होही तो वीडियो ल ज़्यादा से ज़्यादा लाइक करहू, शेयर करहू। चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। और फेसबुक में देखत हो तो पेज ला लाइक जरूर कर दो संगवारी हो। अभी के लिए हमला दव बिदा, आगू घलोक अइसन हमन पुराना जमाना गोठ बात ला लेके हम अउ आने प्रकार के वीडियो या फिर अन्य प्रकार के वीडियो लगातार हमर चैनल में देखे बर मिलत रही। मया दुलार बनाए रखो संगवारी हो। मैं दिलीप कुमार आप मन से विदा लेत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।